ख्वाब हक़ीक़त जे ख़्यालनि में अचो ई नथा। हक़ीक़त जे ख्वाबनि में अचो ई नथा। हमेशह हिक ॿिए जो ख्वाब ई रहूं था। ख्वाब ऐं ख़्याल केॾा न दिल फ़रेब थियनि था। न हूंदे हुए बि एहसास ॾियाराइनि था। ख्वाबनि में इज़हार त कयूं था, पर हक़ीक़त में इनकार कयूं था। हिक ॿिए सां लाहासिल मोहबत कयूं था, पोइ बि तसवर कयूं था। तूं त ख़ुशबू आहीं, केॾां बि वञी सघीं थो। मां त हिक गुल मिसल आहियां, जेका कॾहिं वटी न थी सघे। तुंहिंजी ऐं पंहिंजी दुनिया अलॻि ॾिसां थी, सुठो सम्झी वई अकेलो करे में। मां ऐं तूं हिकु ख्वाबी ख्वाब आहियूं, जंहिंजी हक़ीक़त न तूं न मां थींदासीं। ऐं दुनिया में लाहासिल मोहबत जा किसा वधीक यादि थियनि था। मोहबत जन खे नसीब तन जो ज़िक्र ई न कनि था। लतीफ़ जे 7 सुरमिन वांगुरु मतां असांजो बि नालो तारीख़ में रहिजी वञे। तुंहिंजी मोहबत जा एहसास हवा वांगुरु महसूस थियनि था। मुंहिंजे बंदि आवाज़ खे तूं पंहिंजा लफ़्ज़ ॾीं थो। पाण कंहिं गुज़िरियल वक़्त जी नगरीअ में मिलूं था ऐं सोचनि जी गहराईअ मां गोता खाई निकिरूं था ऐं इहो ई चऊं था, हक़ीक़त जे ख़्यालनि में अचो ई नथा। हमेशह हिक ॿिए जो ख्वाब ई रहूं था।